परख अदीबो शायरो ए दिल बरो दानिशवरो तर्जमानी कौम जी कंदड़ कुलई सियासत गिरो आवाज जा सुरसाद जा ए मौसीकी जा माहिरो शहर जा या गोठ जा वारिस वडेरा रहबरो गैर जा पिठू न थियो न मुल्क जा गद्दार थियो सिंध थी लुटबी वने होशियार थियो वाह साईं वाह मारी उम्र जे कोट में हुई बंद जा अणमोट में नामो सुनाने नोट में हिकड़े न हरगिज़ वोट में हिक सिंधी औरत खे ॾिसो ऐं उन जी गैरत खे ॾिसो जागा इहो जोलान खे साबित रखो ईमान खे मुड़स थी मांझी मचो ओरे अचो पंहिंजो सुखन फाड़ियो सचो सही ज़ालिम जी ज़ुल्मत खे ॾिसो ऐं उन जी अज़मत खे ॾिसो हारी जी मेहनत खे ॾिसो ऐं उन जी उजरत खे ॾिसो नागन सपन जे वात में थोर ले अधरात में कारन कंडन में जो रहे ॾाढन डंडन में सो रहे यर डोथन ताई लाहियो ॾचो ओरे अचो पंहिंजो सुखन फाड़ियो सचो तो दुआ घुरां दरगाह में मां ईद दी बारगाह में मक़बूल थे हिन माह में जो कौम थे कुल ठाह में कुरान सुन्नत ते हले ऐं उम्मती जन्नत ॾे हले मिठल जी मन मालिक सदा बख्शे ॾिजा मेरा मंदा प्यारंग अहिड़े में रचो ओरे अचो पंहिंजो सुखन फाड़ियो सचो वाह पर सही मेहरान में मौजा बाग तकाने रात रुनी या माग तकाने डुबरी सागी टाक तकाने मोहब्बत आमीरास असांजी उन खां वध इमलाक तकाने को त खणी वियो दिल जी दौलत हाड़े में ॾिस हाक तकाने निंड्रो खेड़े गोलियो मंज़ल सुतल का बेबाक तकाने नजरूं कंध झुकाए हल इस पर्दे में का पाक तकाने बिना अमल जे कूड़ियूं गालियूं मिठल इश्क मजाक तकाने पर सही रही का रिपोर्ट तकाने मठी मिली मोट तकाने जी आ फोट तकाने जे की घुरा तो सोई मिले तो खजाने में खोट तकाने नंग नगियते आहे पांजो एड़ी बी का ओट तकाने सोचे लोचे मोहब्बत मानी हिय का गुरदी नोट तकाने कैद कयो ससकुर्ब जे गड़ियन केरे आई कोट तकाने दीदार दीदुन दर्स दलाली जाह चखियो थस चोट तकाने सही हाल पांजो शाब थाया छा न बणजी विस हींअर सब हदूं टोड़े टपी कप्तान बणजी विस हींअर केड़े कतरे मां कठे करे पैदा कयो परवर मुखे रल जी पल जी राज सां जिंद जान बणजी विस हींअर खाकी पुतलो खाक जो एडे ओदे ते रसिस आदम इस्म आला उतम इंसान बणजी विस हींअर बिन खे वेड़ाए पाण में खुश खूब थी ॾाढो मगर छिर विझी शेहो ॾेई शैतान बणजी विस हींअर जे हित घड़ियूं हैदर गुज़ारियम सब गुनाहन में गरक मां गुनाहन जो घणो मैदान बणजी विस हींअर वाह सही पर से नंढे लाज पागल सियाणी न थींदी नंढे लाज पागल सियाणी न थींदी माखी कंहिं बि मौसम में पाणी न थींदी नफ़रत वधे पई भली पर मोहब्बत बि कॾहिं पुराणी न थींदी बेअदब त बिल्कुलु खसारे में आहे अदब वारी औलाद अयाणी न थींदी दुख दर्द हैदर हमेशह लाइ हूंदा दर्दन जी कॾहिं पुॼाणी न थींदी मुंहिंजा साईं जेको माल मौक़े जो शेर हिन मौक़े जी मुनासिबत सां लिखियो अथसि उहो तव्हांजे आॾो पेश था कयूं।